एजीएस फिल्म्स की प्रेजेंट डिग्री संदीप निषाद राजेश रसिया सखी खोल नहीं आवे ऐसा भकार बाकी मुहावा लगावे सखी खोल नहीं आवे ऐसा भकार बाकी मुहावा लगावे आवे लपी के तो चाट लागला हो आवे लपी के तो चाट लागला हमर सैया साया के फीतवा के दांत काटेला सैया के फीतवा के दांत काटेला सैया के फीतवा के दांत काटेला दर्दी जाके ऊ बतावे राज रसीला देखी गीतिया के गावे विशाल जाके उनके बतावे राज रसीला देखी गीतिया के गावे अशोक दीवाना हमके साथ लागला हो पंकज साथ हमके साथ लागला हमर सैया हमर सैया साया के दांत काटेला सैया के फीतवा के दांत काटेला सैया के फीतवा के दांत काटेला।